अवांजी समातुन ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। शमा बारींदे शब पिरह बाखूं कढियूं, मोट मरां थी मेंधरा राणा कारण रब, तुंहिंजी तात तलब कांग उॾारियम काख जा। भलारे भिट धणी जे भलारे इन बैत सां मुंहिंजो ही आवाज़ मुसाफ़िर रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तां थी दुनिया जी कुंड कुड़िछ ताईं जंहिं जंहिं माग बि पहुचे पियो, उन्हनि मिड़नी महिरबाननि खे सिक भरियो सलाम शाल क़बूल पवे। कुझु अरसे जी विथी पुॼाणा प्रोग्राम सोच वीचार खणी ऐं अव्हां जी ख़िदमत में हाज़िर हबीब लगारी। ज़िंदगी जे फ़लसफ़े जी हिन कहाणी जो काथो अलाए केरु लॻाए सघंदो, अलाए न, पर ही दिलि अॼु बि चवे थी वक़्त जे वहिकरनि में घणो कुझु वही चुको। न उहे मापा रहिया आहिनि, न वरी इल्म दोस्ती जा के अहवाल थियनि था। सिर घुरण वारी सुनत बि अलाए किथ वञाए चुका आहियूं। चेले जहिड़ियूं खाटियूं खाइण वारा मुड़ुस मथेर बि मिटी ओढ़े सुम्ही पिया, पर जे सलामत आहे त उहा धरती आहे, जे सलामत आहे त धरती जे आशिकनि जो उहो जज़्बो जेको मंज़िल जी तलाश में सालनि पुॼाणा बि मायूस थियण नाहे ॾींदो। मुर्शद लतीफ़ बि थकाई थरथेल वेठण तां वारी वरे वारी ॻाल्हि फ़क़ति इन लाइ कई हुई जो केर बि विच राह में थकिजी न पवे दोस्तो। इन लाइ ज़िंदगी जे तवील सफ़र में जदोजहद सां सलाहजी धरती ऐं सरती लाइ जाखोड़ींदा रहो। अभल औखिय वेल अबल हो घोर बने तो तामा, घोर बने तो तामा, धरती जी थिए अभल औखिय वेल अबल हो घोर बने तो तामा। माती ज़बां पनारो हणी वधंदो रह जा राजधणी, पुट वधंदो रह जाए राजधणी। माती ज़बां पनारो हणी वधंदो रह जाए राजधणी, अल्लाह वधंदो रह जाए राजधणी। आज़ादी रख जाए मंज़िल हो घोर बने तो तामा, घोर बने तो तामा, धरती जी थिए अभल औखिय वेल अबल हो घोर बने तो तामा। वॾड़ो थी बिख खणी हिक हथ में झंडो झली, पुट हिक हथ में झंडो झली। वॾड़ो थी बिख खणे हिक हथ में झंडो झली, पुट हिक हथ में झंडो जले, हथ तूं ढल जाए
पल ओ भोर बने तो तामा भोर बने तो तामा धरती अजी थिए अबल औखी बेल अबल हो भोर बने तो तामा अल्लाह माओ हथे में दी हण दई मुचन दिता बल लह गई माओ हथे में दी हण दई पुट माओ हथे में दी हण दई ओड़ बजी दी दई मोकल हो भोर बने तो तामा भोर बने तो तामा धरती अजी थिए अबल औखी बेल अबल हो भोर बने तो तामा भोर बने तो तामा ही खूबसूरत आवाज़ हो असलम तुने जो रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन ता अमी प्रोग्राम ॿुधी रहिया आहियो सोच वीचार ऐं अवां जो मेज़बान हबीब लगारी अवां खे ॿुधाईंदा हलूं त रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन जी नशरियात 24 कलाक नशर थींदी रहे थी जंहिं तां असीं अवां जी ख़िदमत में पेश कंदा आहियूं गुलाबनि जहिड़ा गीत जिन में इनकलाबी सोचूं बि समायल हूंदियूं आहिनि त प्यार ऐं रूह रिहाण जूं ॻाल्हियूं बि हूंदियूं आहिनि असां अवां जी ख़िदमत में अदबी ऐं सियासी प्रोग्राम बि पेश कंदा आहियूं जिन मां अव्हीं लाभ पिराए सघो था उन सां गॾोगॾु असांजा पेश कयल प्रोग्राम यूट्यूब ते बि मौजूदु हुजनि था यूट्यूब ते ॿुधण लाइ हींअर ई सर्च कयो रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन ऐं हाणे प्रोग्राम सोच वीचार खे अॻिते वधायूं ओसियड़नि जी अज़ीतनाक लम्हनि जी कहाणी विछोड़े जे वरलाप जा सुरका ऐं प्यार जे पल जो ख़ूबसूरत अहसास प्रोग्राम सोच वीचार लाइ पहुतल ख़ासि तहरीर इहा तहरीर असां ॾे उमाणी नई टही जी ख़ूबसूरत लेखिका संझा बलोच मन मुसाफ़िर ते मुदूं जॾहिं नामहिरबान हूंदियूं आहिनि जॾहिं बेक़रारी जा बादल दिलि जे देस खे ढके वेंदा आहिनि तॾहिं अकेलाई जो अहसासु वजूद खे छुरे छिने ॿार जहिड़ो करे छॾींदो आहे इंतज़ारी हमेशह बेक़रारी खे जनम ॾींदी आहे उहो इंतज़ारु पोइ भले खणी कंहिं मुसाफ़िर जो बसले कयल इंतज़ारु हुजे या वरी तवील रातिनि में महबूब जो कयल इंतज़ारु हुजे इंतज़ार जे कैफ़ियत खे फ़क़्ति उजागिल अखियूं ई सम्झी सघंदियूं आहिनि या वरी उहे मने ॼाणे सघंदा आहिनि जेके इंतज़ार जी सलेब ते टंगिजी ज़िंदगी जा ॾिहाड़ा गुज़ारींदा आहिनि तवील इंतज़ार त उन्हनि वणजारियुनि खे बि हुजे थो जिन जा वर समुंड सेवींदे सरहद पार करण जे ॾोह में बांदी बणिजी वेंदा आहिनि जुदाई त हर माण्हू जी जिंद खे जलाए थी पर जॾहिं को बिना सबब जे मुंहुं मोड़े थो तॾहिं अखियुनि में अनेक आगम भरिजी अचनि था अखियुनि में आगम त तॾहिं बि भरिजी ईंदा आहिनि जॾहिं अखियुनि जी ॿोली अखियूं न सम्झी सघंदियूं आहिनि दिलि जॾहिं हज़ार कोशिशनि बावजूदि इज़हार जो अंगण आबाद करे न सघंदी आहे पर जॾहिं ओचितो प्यार जा बादल बरसी पवंदा आहिनि तॾहिं वजूद ईअं ख़ुशियुनि सां वेड़िजी वेंदो आहे जीअं कंहिं नंढे ॿार खे को रांदीको मिली पवे पर छा कजे ईअं तमामु घटि ई थींदो आहे
बस जे थींदो आहे त ईअं थींदो आहे। अवी यादि आया त ॻोढ़ा ॻड़ी पिया। घोड़ा गड़ी था अभी याद आ
ही ख़ूबसूरत आवाज़ हो फौजिया सुमरो जो। ऐं हाणे प्रोग्राम में शामिल कयूं था नाम्यारे लेखक ऐं क़ौम परस्त अॻवान अब्दुल वाहिद आरिसर जी उहा लिखणी जेका असांजे किताब ॻिची गाना लोह जा मां चूंड करे मोकिली संगतराश सहराई। तव्हां फ़ना जा मुसाफ़िर आहियो, असां रोशनियुनि जा राही पिरह जा पैगम्बर ऐं आलमी अमन जा रेबारा आहियूं। असां हिन दुनिया जा बहादुर तरीन इंसान आहियूं जो मौत वक़्त बि असांजी मोहबत मात न थींदी आहे। असां उन सुहागण जी ममता जे जज़्बनि वांगुरु आहियूं जेके फितरत जे क़ानूननि में अदली ऐं अब्दी आहिनि। असां पंहिंजे कलम सां लोहे कलम ते नए इंसान जो शानदार रोशन ऐं पुरमन मुस्तक़बिल लिखंदड़ फ़रिश्ता आहियूं। असां सुबुह सादिक जा फ़र्ज़ंद आहियूं, सारनि जे संगनि जी ख़ुशबू ऐं कुंवारनि जज़्बनि जी गरमाइश आहियूं। असां उहो मोहबत जो शुगलो आहियूं जेको पथर जे पहिरीं चिणग खां वठी अॼु ॾींहं ताईं कॾहिं न विसारणो आहे। असांजे पेशाननि ते मासूमनि जी अब्दी मुर्क ऐं अखियुनि में चाहत जे चुमियुनि जी हिफ़ाज़ जा कोट आहिनि। असां हर दौर में कुठा विया आहियूं ऐं वरी वरी इंसानियत जी सींद सवारण लाइ जहिड़ा थींदा आया आहियूं। असां ई आहियूं जिन गीतनि जी गुंजार पैदा कई, मौसीक़ी में सोज़ पैदा कयो, शाइरी खे सोनल जी कोमलता ऐं शहबाज़ जी ताक़त ॾिनी। असां इंसान ज़ात जी उन रत खे पंहिंजनि ॻोढ़नि सां साफ़ कयो आहे जेको तव्हांजे वहिशाननि ॻोल्हनि वहायो हो। असां एॾा अज़ीम आहियूं जो काइनात जी पैदाइश खां अॼु ॾींहं ताईं इंसानियत तव्हां ते तीर पथर ऐं असां ते गुल वसाया आहिनि, पोइ बि असांजी अज़मत खे पूरो ख़िराज अदा न करे सघी आहे। तव्हां इंसानी जिस्मनि ते हुकूमत कई आहे ऐं असां ख़ूबसूरत ऐं मुक़दस दिलनि में पंहिंजा मंदर जोड़िया आहिनि। ऐं जॾहिं तारीख़ जे इन अणखुट सफ़र ते नज़र विझंदो आहियां जंहिंमें इंसानियत असांखे ख़िराज अदा कंदी असांजे अज़मतनि जे मीनारनि ते न पहुची सघी आहे, तॾहिं सम्झंदो आहियां असां पंहिंजी काइनात जा ख़ुदा ऐं अव्हां शैतान आहियो। जॾहिं बि ऊंदाहिनि रातिनि में अव्हां ॿारनि जे चपनि मां संदनि माइरनि जी छातियुनि जा गुल छॾाया आहिनि, तॾहिं असां सांता क्रोज़ वांगुरु उन ॿारनि जे वातनि में ईंदड़ दौर जा सुराह गुल विझंदा आहियूं। असां ख़ाली हथें अव्हां जे साम्हूं बीही पंहिंजे निगाहनि जी समूरी मोहबत जी मिठाज ऐं नफ़रत जी समूरी कोड़ाण सां अव्हां जे निगाहनि में ॾिसंदा आहियूं। तॾहिं तव्हां उन धरती ॾांहुं ॾिसंदा आहियो जेका अव्हां रत हाणी करे छॾी आहे, छो त न तव्हां उन अब्दी मोहबत खां वाक़ुफ़ु आहियो ऐं न वरी मोहबत वारनि अखियुनि में जेका नफ़रत तव्हां लाइ पैदा थींदी आहे तव्हांखे सही सघण जी तव्हां में ताक़त आहे, छो त तव्हां कूड़ी नफ़रत जा देव आहियो ऐं असांजो वजूद हलंदड़ फिरंदड़ कूड़ आहे। पूछी को तेरी माँ हलो छोड़ी उस तू पूछी तो तेरी माँ हलो छोड़ी उस जॾहिं शाम जो जाम खाली न हो रात रिमझिम हुई तुंहिंजे साहन जे झीणन सुरन सां कुतल तुंहिंजे बिस्तर ते मुनकर का मौसम हुई तुंहिंजे कजलियनि अखियुनि जे किनारनि मथे मुंहिंजे चपड़नि जी बेड़ी लगे हाँ उन्हें खां
सच पूछी जे सजण रूह ॾाढा रहण रेला कया दिल बि चाहियो घणो तुंहिंजे वारनि जी कारी घटाउनि मझा वास वठंदो रहां बिन घड़ियनि लाइ सही वास वठंदो रहां बिन घड़ियनि लाइ सही तुंहिंजे आगोश जी सावरी शाम में कहीं रूपोश प्यासे मुसाफिर जिया पनाऊं वठा खन पली सही थक थोरो भया दिल त चाहियो घणो तुंहिंजे नेणनि जो निर्मल हेठां जो कियूं सदा मस्त धुनिया पाखड़ी रूह जे मथां ये रखा रहनि दिल त चाहियो घणो तुंहिंजे बाहुनि जो पचड़ियूं ऐं कोमल वलियूं सूह सुरहाण जा सो संदेशा खणी मुंहिंजे तन ते सदा ये विखरियल रहनि हा मगर छा कजे हा मगर छा कजे तुंहिंजे काकुल जे कैदी थियण खां अॻे कैद खाननि में काई कशश हुई पिरी जेका वेई छिके दिल टमाड़ण घुरियूं तुंहिंजूं सभु दिल भरियूं तुंहिंजूं सभु दिल भरियूं हा मगर छा कजे हा मगर छा कजे दार जे दर्द खे पंहिंजी लज़त हुई जेका वेई छिके तूं पुछी थो फिरी मां हलियो थो वियुसि ही खूबसूरत आवाज़ हो अलहरी ने ख़ासि खेली जो रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तां ही प्रोग्राम ॿुधी रहिया आहियो सोच वीचार ऐं हाणे सोच वीचार में शामिल कंदा हलूं कुझु मवाद असां ॾे पंहिंजो नकोर गज़ल मोकिलियो नसीमुन निसा पखी वणवास ॻोल्हिनि था इझो आकाश ॻोल्हिनि था कसारा चप सालनि खां कोई मिठास ॻोल्हिनि था पत्थर जा माण्हू लहजन में नरम एहसास ॻोल्हिनि था छॾे सभु शहर दीवाना वरी बिनवास ॻोल्हिनि था सखी सुरहाण जा कातिल क़दर में कास ॻोल्हिनि था क़दर में क्यास ॻोल्हिनि था सियाणा माण्हू साधन खे लुटे विश्वास ॻोल्हिनि था शिकारी नेण बाज़र में कुंवारो मास ॻोल्हिनि था साहिर राहू लिखियो
मस्त नेणनि जी ॿोली न सम्झी सघियसि ऐं दिलि जी परोली न सम्झी सघियसि। शहर दरबार खे देस जातो ऐं मूं अछो क़तल गाह ॻोल्हे न सम्झी सघियसि मां। रंग गुलदान में थी रहिया रांदि जा पिरत जी तोखे चोली न ॻोल्हेसि न सम्झी सघियसि मां। हूं त ख़ुशबू जो आवाज़ सम्झो वञा तुंहिंजी छाती जी छोली न सम्झी सघियसि। दिल जी वीरान वादी में वॼंदी रही दर्द जी पर खड़ोली न सम्झी सघियसि। हनीफ़ अतर जो ख़ूबसूरत ग़ज़ल असां ॾे चूंड करे मोकिलियो वफ़ा ख़मीसे कुंभरा। बदन थकल हो शदीद दग में सुती न कहपल उमेद दग में। हो सोग जो मंज़रनि ते कब्ज़ो न का बि होली न ईद दग में। पुकारियूं कंहिंखे निहारियूं कंहिंखे विसारे आयासीं दीद दग में। असांजे ख़्वाबनि जा खुड़ खबीता थिया हज़ारे शहीद दग में। अव्हां पुॼाणा जुदाई जो जानी अव्हां पुॼाणा जुदाई जो ग़म थियो असांजो मुरीद दग में। अञा बि अॻिते मज़ार ईंदा गुलाब ताज़ा ख़रीद दग में। ख़्याल आतिर नवां खे पोखे को शाइरी जो जदीद दग में। जबार तासीर सूमरे असां ॾे मोकिलियो संदसी ग़ज़ल। पकी तो सां यारी निभाइण थो चाहियां सॼी ॻाल्हि दिलि जी ॿुधाइण थो चाहियां। जेके बेख़बर आहिनि मोहबत खां माण्हू मोहबत उन्हनि खे सेखारण थो चाहियां। निहारी थो मूं ॾे हयाती वधी थिए निहारी थो मूं ॾे हयाती वधे थी तॾहिं तो सां अखियूं मिलाइण थो चाहियां। अथम मास तोखे पिरी पाण सां गॾु सिंधु जा किनारा घुमाइण थो चाहियां। गुलहार हूंदा तव्हां लाइ हथनि में माण्हू हज़ारे बिहारण थो चाहियां। अखर जे ख़तनि में लिखिया हा तो मूं ॾे अखर से अखियुनि खे चुमाइण थो चाहियां। वॾो बुत परस्ती खां बेज़ार आहियां मालिक अॻियां सिर झुकाइण थो चाहियां। दुआउनि में तासीर केॾो रखियलु हो वरी से दुआऊं घुराइण थो चाहियां। मुबीन उॼण लिखियो छिनो आहे जॾहिं खां सॼण तो ही नातो थियो बंदा ॼण खिलण जो ई खातो। सुमेलो कसारो मां तारा ॻणियां थो नशे नींहं तुंहिंजे अजब रंग लातो। पले वए छो दिलड़ी असां खां हो प्यारा झलक हिकु ॾिसण लाइ रहे रूह आतो। ॾिसी सूर सख़्तियूं मिलियो छा तोखे कयल कोल सारा विसारे छॾिया तो। कई आहे मुबीन फिदा जा न तोता मगर प्यारा तो क़दर कीन जातो। लुत्फ़ सियाल मोकिलियो असां ॾे ख़ूबसूरत ग़ज़ल। नाचणी जी छेर जी छम छम पई मूंखे सॼियो बेख़ुदियुनि जे दस्तूर रिमझिम पए मूंखे सॼियो। मां हुयसि मदहोश पंहिंजे दर्द जे आगोश में सांवरे जे साथ जे आगम पए मूंखे सॼियो। रूप कंहिंजे जूं बहारूं मुंहिंजे दिलि में मुर्कियूं कंहिंजे नेणनि मां हया शबनम पए मूंखे सॼियो। वसीम आकाश सीताई मोकिलियो ख़ूबसूरत ग़ज़ल। हुसन जी लाज़वाल आहे इश्क भी बा कमाल आहे। को बि कंहिं वटि जवाब न आहे मौत अहिड़ो सुवाल आहे। हक़ जो जाम पी पियो पी मैं हिते भी हिलाल आहे। पंहिंजो आकाश ज़िंदगानी ख़्वाब आहे ख़्याल आहे। मिठो सांगड़ाई सांगड़ मां असां ॾे मोकिलियो ख़ूबसूरत ग़ज़ल। दर्द एॾा डिघेरा रखी वाट ते छो न मोहबत जा पेरा रखी वाट ते। पेर नाज़ुक वफ़ा जा हुआ सांवरी खोड़ उलझनूं ऐं घेरा रखी वाट ते। मुंहिंजो जीवन हुयो बाटकारी मगर रोशनियूं ऐं सवेरा रखी वाट ते। जे ज़मानो जनूनी ऐं रहज़न न थई चाह छाले अवेरा रखी वाट ते। मां पुॼां भी त तो ताईं कीअं पुॼां खोड़ घटियूं ऐं फेरा रखी वाट ते। झुगी असांजी कखल पनन जी नज़र उन्हीअ ते बि दुश्मनन जी। लिकी लिकी वया वकोड़े वेरी कखल ते कोसी रखी विया केरी। दुखी दुखी साबरी पैया
उमंग दिल जी डरी पैया ओ जणु नजर लगी वेई जणु नजर लगी वेई इन घर जे बहार के को नांग सरा पहिरियो को नांग सरा पहिरियो आनी नज़ारन के जणु नजर लगी वेई ओ यारो नजर लगी वेई इन घर जे बहार के को नांग सरा पहिरियो को नांग सरा पहिरियो आनी नज़ारन के जणु नजर लगी वेई जणु नजर लगी वेई कपे जो आयो गायो आ प्यारा इन राहत जे रमिया रोला कई समझन था गरी रात मथन गुजरी गरी रात मथन गुजरी सासा कस तारन के जणु नजर लगी वे ओ यारो नजर लगी वे बहार के को नांग सरा पहिरियो आनी नज़ारन के जणु नजर लगी वे जणु नजर लगी वे हो मुके दिए जरजे झाग मथा ही दीप जलायो आ प्यारा नित नीरी सांझिया जो अजरो हम रुण जुण आ नित नीरी सांझिया जो अजरो हम रुण जुण आ को सांग किया रोके को सांग किया रोके तू जन जे कतारुन के जणु नजर लगी वे ओ यारो नजर लगी वे इन घर के बहार के को नांग सरा पहिरियो आनी नज़ारन के जणु नजर लगी वे ओ यारो नजर लगी वे हो
कई हो चांदो किया में जंग वगो थे रात तेरियां जो पूर हुयो तू छोली छोली असा एक नाव रवानी थी तू छोली छोली असा एक नाव रवानी थी चंड चुमंदा जो नखवा चंड चुमंदा जो नखया कींदर जे किनारन खे ॼण नज़र लगी वे ओ यारो नज़र लगी वे मुंहिंजे घर जे बहारन खे कोना गुसरा पहिरियो आनी नज़ारन खे ॼण नज़र लगी वे ॼण नज़र लगी वे असांजो पंध परे पंहिंजो बि परायो आ प्यारा जीअं दासी भरे जुगल जीअण जा जतन ॾींदे जीअं दासी भरे जुगल जीअण जा जतन ॾींदे मागी तॾहिं छॾिबा मागे तॾहिं छॾिबा रोग हज़ारनि खे नजर लगी वे ओ यारो नजर लगी वे घर के बाहर के कोना गुसरा पेरो कोना गुसरा पेरो आनी नजारन के ॼण नजर लगी वे ॼण नजर लगी वे हीअ ख़ूबसूरत आवाज़ हो सरमद सिंधी जो। सरमद सिंधी जी इन सोणी सदा सां जो कोई प्रोग्राम पंहिंजी पुॼाणी ते पहुतो। प्रोग्राम कीअं लॻो असांखे आगाह ज़रूरु कजो। पंहिंजे मेज़बान हबीब लगारी खे वरी मिलण ताईं ॾींदा इजाज़त। अल्लाह निगहबान। सिंध मुंहिंजी अमा सूंह तुंहिंजी मथां छा लिखी छा लिखां छा लिखी छा लिखां ओ सिंध मुंहिंजी अमा दुनिया जा सिंधियो हिकु मुठ थी सिंध बचायो। सिंध मुंहिंजी अमा सूंह तुंहिंजी मथां छा लिखी छा लिखां। सिंध जो क़ौमी आवाज़ रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन पंहिंजी नशरियात में सिंध जी सियासत, समाज, इक़्तिसादियात, तारीख़, क़ौमी उमंगुनि ऐं इख़्लाक़ियात मुतलिक़ सिंध जी हक़ीक़ी तर्जमानी कंदे
प्रोग्रामनि खे असराइतो बणाइण लाइ सिंध जे घण घुरनि ऐं धरतीअ सां प्यार कंदड़ अदीबनि, दानिश्वरनि, सहाफ़ियुनि, उस्तादनि, वकीलनि ऐं हर तबिके जे मान वारनि सजणनि खे सिंध में शऊरी इनकलाब लाइ सहकार जो सॾु ॾियूं था। अचो त गॾिजी सूफ़ियुनि ऐं संतनि वारी सिंध जो ओज हिकु मुठ थी वरी वापसि आणण वारे सफ़र जा साथारी बणिजऊं। हिकु नए सुबुह जी शुरूआत जो पड़ाॾो घर घर, ॻोठ ॻोठ ऐं शहर शहर ताईं पहुचायो। शाल सिंध आबाद ऐं ख़ुशहाल थिए, सिंधी माण्हू सुखियो ऐं सताबो थिए।